तो नींद पूरी हो जाए। फिर भी के आज, बता तो दे। आज सोमवार है। तन्ने नहीं बेरा, भोले का दिन है। सोमवार भोले का दिन है। हाँ। और किमे भी तो होगा। और के होगा? किमे कोन्या? हाँ, हाँ। अच्छा। हैं? बना ली ईंट? कितने बजे लगते हो सवेरे? 6 बजे? कौन सा भट्ठा है भाई ये? कौन सा है? नाम तो लिख रखा होगा, नारंग है ना, नारंग भट्ठा है भाई। रै मैं एंडी छोरा एंडी, एंडी काम करूंगा, काम गेल्या माँ बाबू का नाम करूंगा। राम राम जी सारा ने, फैमिली हार्डवर्क चैनल की तरफ से। तो भाई स्वागत है आपका एक नए व्लॉग में। तो भाई मैं तो घर के व्लॉग बनाण ला रहे, काम में इतने हो रहे हैं कि बाहर बूहर जाने ना पाए हैं। तो भाई आज एक खास न्यूज़ दूंगी मैं आपने, भाई किसी ने भी नहीं बेरा शायद, क्यों कोई याद ना रखता। तो भाई देखो हमारे ब्याह के कितने कार्ड आ रहे हैं, वो तो सारे चालू हुए हैं, आज पहला हिस्सा हुआ है। देखो चार तो ये रखे, अब एक दो दुकान पे भी होंगे म्हारा। अरे कहा था भाई, मुंह तो भी कह के गया भाई, किसी ने कार्ड ना छपवाए होंगे। तो भाई मैं पहले तो पारस खातर मैं रोटी बनाऊंगी गरम गरम, क्योंकि ठंडी खाई ना जाती। तो पारस रोटी खाओगा और फिर मैं मतलब काम के साथ साथ मैं आपने बताती भी जाऊंगी। और भाई के मैं बाद में आपने बताऊंगी भाई आज के है, पारस ने भी नहीं बेरा है, नहीं बेरा ना पारस? चल याद कर ले तू, इतना तरह के मैं पूछूंगी। ठीक है, तो मैं आज पूछूंगी ना कितनी याद है। एनिवर्सरी। कैसे याद आ गई भाई तेरे? आ गई याद। कैसे याद आ गई? इतना शादी का जिक्र कर दिया मैंने इस बारे। इतना है बतेरा। भाई, चारा चारा। 12 नवंबर है ना? हैं? 12 नवंबर है ना आज। तारीख तो 13 थी। 13? अरे, मतलब वैसे जेठनी ग्यारस थी। तो आए गड़े के था, 5-7 दिन का आगा पीछा रह जाता, इब का रह गया एक दिन का पीछा। मेरी शादी 13 तारीख ने थी और वैसे जेठनी ग्यारस थी, लेकिन जेठनी ग्यारस अब की बार 12 तारीख ने, कल 13 तारीख ने, ठीक है? तो मैं जेठनी ग्यारस ने मतलब कि मान्या करूँ, तारीख घाट मान्या करूँ, जो जेठनी ग्यारस है ना, मैं इसने तो मतलब कल है? एनिवर्सरी मना करूँ। तारीख कल 13 है, तारीख ये आगे पीछे हो जाओ ना। हाँ, तो ये चक्कर है, तो भाई मैं रोटी राटी बना दूँ, लेट हो जाऊंगा लाइब्रेरी में, फिर मैं बाद में अपना सारी कहानी सुनाती हूँ, इसके पापा ते पूछे, उन्हें तो कभी याद नहीं रहा। मेरा तो याद पागी। थोड़ा ही इशारा बतेरा। चलो भाई, हैं? फिर तन्ने क्या मिस कर दी? Happy anniversary. Thank you भाई, thank you. पापा जी यहाँ जाके बताया हूँ, फिर आप ना नो, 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 बता दे। टांग ना तोड़ दूँ, बता के दे। बेरा लाग जा ना, फिर ना, आप ना, कोई भी तो बड़न की जरूरत नहीं है, अब आप सुनते हैं भाई। रोटी बनाएगी भाई गरम गरम। रोटी बना दूं गरम गरम भाई, किधर खानी हो तो आ जाओ। सर्दी में ना ठंडी ना खाई जाती, ठीक है? तो मैं रोटी बना दूं, कल जगह की बनाऊंगी, फिर बनाऊंगी इसकी। भैया तो दाल बनाई है, ब्याह में भी जाना है हमने। तो आज मैं चार जगह मतलब जाना है। एक जगह तो इसकी दादी जा रही है, वो दूर था। और चली गई। याड़े के ब्याह हम अटेंड करेंगे। ठीक है, इतना जाना पड़ेगा भाई बीच में वो लाइब्रेरी में तो। देखो। दोपहर सी में 1-1:30 बजे के आसपास खाना चालू हो जाएगा। तो मैं वहाँ कहीं कन्यादान दे के आना है, कहीं तो एक बार जाना पड़ेगा, ठीक है ना? तो चलो, रोटी बना दूंगी मैं, ठीक है? भाई पारस खाण लग गया रोटी। ये देख लो भाई, स्याणा छोरा हो गया, नीचे बैठ के खा भाई खाना, हमेशा ना नीचे बैठ के खाना चाहिए, नीचे बढ़िया रहा करे। हाँ भाई पारस। तैयार हो लिया है, लाइब्रेरी में जागा यो। पेट दबा रहा है, खानू पेट को। और 1 बजे के बाद भाई आ जाइए वहाँ, मेरे साथ चालिए भाई, देख चलना पड़ेगा उड़ा, कदे भूल जा। रेस मार करना। अच्छा रोटियां मार के मिल रहा, आज तक मैं लस्सी बना दी इसके मारे। वो तो वैसे तो 4-5 दिन की ब्याही तो सारी हुई है, घी का तो कोन लिकड़ता, फिर मैंने इसके मारे बना दिया, खांदा कोन लस्सी बिना, इन्हें लस्सी बहुत बढ़िया लग है। ठीक है, रोटियां दिखाइए, घी नीचे दिखाइए, नीचे वाली रोटी पे भी लगो रहा है, ये देख लो भाई घी। भाई घी रवा का इतना, हम बालकां ने किसी ने सुक्की रोटी ना दिया करा भाई। देख रवा का इतना तो देंगे दे, फालतू तो बड़ाई करते कोनी। एक आदमी हिसाब भी टाल भी हो जा। जन सानू का कमजोर है, खाता कोनी, देख लो। ना भाई, कौन का कमजोर है, ठाडा था ये तो। इन्हें पीछे रेस घणी मार ली, इस मारे बड़ा कमजोर हो गया। इन्हें खुराक दूंगी पूरी। ई फिर चालू कर दी रेस मनाऊंगी। ना भाई, खान पीन की वो नहीं रखते, देख परमात्मा देगा इतना तो टाले नहीं। और फालतू बड़ी बड़ाई हम मारते ना भाई, एक आध बजे टाल भी हो जा। 6 महीने दूध ना था घर में, फिर भी भाई जो मोल का दूध आया था, उसमें तो जोक में लिकड़ा था, पापा बेटा दोनों खा लेते भाई, ये रहे थे। और भाई छोरियां ते भी बाहर तै घी ल्या कर जितना उन्हें जरूरत थी भाई, वो भी दे दिया। चल, म्हारे धोरै ना था इतना। अरे भैंस ब्यागी भाई, भगवान की दात है, खाओ पियो, इन्हें खातर बांध राखी है। तो भी अपना लाइब्रेरी में चल्या जागा खा कर न। के कहोगा भाई अपने व्यूअर्स ने? बस सपोर्ट करया करो भाई, देख जल्दी जल्दी मेरे चैनल ने आगे बढ़ाओ। लाइक, शेयर, कमेंट करया करो। हाँ, कमेंट करया करो जरूर भाई, हमने बेरा लागर कित तै देखो हो, कौन से गाँव, मोहल्ले, शहर, कौन से देखे हो भाई, वहाँ तो हमने बताया करो, हम उड़ै तै देखां। और कमेंट में भाई बात करया करो, एक आधी हमने बेरा लाग गए, बताया करो, कोई सलाह दिया करो हमने। तो यो खाना भाई, देसी खाना देख लो, सब तै बढ़िया रहा है भाई। देसी खाना खाना चाहिए, आगड़े हम कुछ ना धरया। सब तै जो बढ़िया ताकत आओगी ना भाई, देसी खाने तै आओगी, किसे पाउडर तै क्या है तो कोनी आवे। वो तो एक वो है थोड़े से दिन का लाड, थोड़े से दिन में आदमी ओहो नू हो गया, नू हो गया भाई। जिंदगी भर ती आदमी ने जब हाथ गोडे चलाने हैं ना, तो देसी खाना खाना पड़ेगा, इसते चलेंगे, पाउडर तो कोन चले भाई। वो तो पाउडर एक लास्ट मजबूरी हो गया। थोड़े से दिन का दिखावा हो है। तो भाई देसी खाना खाओ, घी दूध खाओ, वो कौन सा सस्ता आवे है, वो 5-5 हजार के आवे है। उन लिया हमारे 5000 का घी ल्या के खा लो। 5 तो शुरू है, 5 का, 10 का, 15। जिंदगी भर कमाओगे और जिंदगी भर गोडे चालेंगे। ये बात भाई नू थोड़ी सी उम्र है, हमने बेरा ना लागदा, लेकिन जब थोड़ी सी उम्र ढल जाएगी ना, जब नू दर्द का नू बेरा लाग जाएगा, फिर ऐसे एकदम तो कंडम हो जाओगे कति थोड़ी सी उम्र में ही। भाई देखो, हाँ। जिसका शरीर ना उभरता, उसकी अलग बात है। अपना नू है, हल्का फुल्का लेना हो एक अलग बात है, तो भाई ज्यादा मतलब फलाने ये के हैं, धिकड़े चीज करा के, के चाल रही हैं, हमने तो इनका बेरा भी कोनी इतना ना। भाई हम तो अपने बालक ने खाण नहीं दिया करते। नकली ना लेना भाई, अपना देसी लो, देसी। लेना भी है तो भाई थोड़ी बहुत जो जरूरी है ना, बस हल्का फुल्का सा बस वो ही ले ले, ज्यादा इन चीजों की तरफ ध्यान नहीं देवे। घी, दूध, दही, लस्सी भाई ये खाओ, ऐसा मजबूत शरीर हो जाएगा तुम्हारा बहुत घणा। तो भाई मैं भी इसके पापे रोटी राटी बना लूँ, बनाकर भाई टिफिन टाफन में घालूँ बेबे। ये गेला बना के देनी पड़े, ठंड होने लाग गई ना, ठंडी हो जाए फिर। कटड़ा बैठ गया हमारा नहा नू के। अच्छा नुहा तो कोनी होगा, इस तरह बैठा होगा। बैठ गया बाबूजी, बैठ जा। भैंस वास कर दी तैयार, तेल तूल ला कर ना, गर्म पानी गेला सेक दी भैया। अरे कर दी सारी साफ सफाई, देख लो सारी ओके कर दिया इसके पापा ने सारा। के बात, बखते नहाण लग गया आज तो। तू किस सिंगरा डोरे हांडा, आज के है? आज के है? के आज है? दुकान पर नहीं जाना। अरे दुकान पर तो जागा फिर भी। फिर भी के कि मैं सिंगर न मन कि मैं हैं? नहाई धोई तो है, और के सिंगर लिए भाई? आज तो बखत आ लिया 15 मिनट। बखत नो है, शाम ने टेम तो सो जा तो नींद पूरी हो जा। फिर भी के आज बता तो दे। हाँ, सोमवार है। तने नहीं बेरा, भोले का दिन है। सोमवार भोले का दिन है। हाँ। और किमें तो होगा। और के होगा? किमें कोन्या? हाँ, हाँ। अच्छा। और तो अपना एक आधी जगह ब्याह में जाना है, कई जगह के कार्ड आ रहे हैं। तीन चार। हाँ, तो अपना चली जाइए। कार्ड आ रहे हैं। जागी एक दो तो अटेंड करवेंगी। हाँ, हाँ। अच्छा, तो मेरा सोमवार है। सोमवार। दूसरे का ब्याह तो तेरे याद है, अपना ब्याह तेरे याद कोन्या। के बात भैया? हैं? महाराज का ही था के? ना जी, दूसरे का था। अरे आदमी, कदे तो याद रख लिया करे। के याद रखूं? याद तो रख, कदे तो एक दिन तो याद रख लिया करे। के जुल्म हो गए इसे? पर मेरे रागा तू है याद रख लिया करे। कै साल हो गए भला आज? आज 30 साल हो गए। 30 साल हो गए भाई। आज जे उठनी ग्यारस है, वो तारीख 13 थी। जो कहता है, इबका कितनी नजदीक आई है। हाँ। काल 13 तारीख है। हाँ, तो काल 13 तारीख, इबका तो एक दिन का आगा पीछे रह गया, आज 12 है, तो आज जे उठनी ग्यारस है, तो आज तो सावे चालू हो गए। तो आज था जी तेरा ब्याह, आज ठीक से तू कैद होगी जितने। आज इस टाइम तो मतलब जान की तैयारी कर रहे थे अगले। था वे? हाँ। अच्छा। हाँ। हाँ, गाड़ी का फूल फाल ला के, हाँ? हाँ। अरे रहण दे, एक भी फूल ना था, देखण नहीं। देखण नहीं फूल ना था। अक सूंघ तो ले, हाँ। जब उड़ा भी ट्रैक्टर पे घुड़चढ़ी हुई थी। पर उस टाइम घुड़चढ़ी क्यों होती? वाह, होया करे, बारोटी, बारोटी। घुड़चढ़ी तो थारे घरा, हमारे घरा क्यों होती? तो भाई, सामान धर लिया साहब ने। साहब का अपनी शादी की एनिवर्सरी को याद नहीं, इसने नहीं बेरा हमारे कै साल ब्याह हो लिए, हैं? ले आ, तेरा मीठा मुंह तो करवा दूं, दे दे किमे बिस्कुट बास्कुट। भाई, हम ना लड़ते ना, हो लिया 30 साल। ले, तू भी कर ले। म्हारी लड़ाई माचते 30 साल हो गया। ऐसी बात नहीं भाई, देख, लड़ाई ना माचती, लड़ाई तो सबकी माचती है, लेकिन म्हारी लड़ाई तो इसी हुआ करे ना, तो हम काम छोड़ा, ना हम बोलना छोड़ा, ना हम रुस्सा। हमें नहीं बेरा भी म्हारी किसी लड़ाई होया करे। लड़ाई तो देखो मियाँ बीबी की सबकी माचे है, ऐसी बात नहीं भाई, कोई सा ना था जिसकी ना माचती। नीचे चाहिए। तो भाई दिन में जावांगे, शादी शुदी में थोड़ी बहुत क्लिप वहाँ की बन गई तो दिखाऊंगा, अपने जोड़ कर दिखा दो, फारसी जावांगे। तो भाई ऐसे ऐसे आदमी हो तो खा लियो, हम तो सालगिरह बिस्कुटां में मना ले। बिस्कुट में बड़ो हो भाई, देख लो, बिस्कुट में बड़ो है। देखो मेरी तो कोई डिमांड होती नहीं। अरे भाई जिसने खाणे हो, हमारे भी खाणे हो तो मंगवा लो। ले भी देगा, नाटक कोनी, बीकानेर वाली की लेके देगा नंबर 1 की मिठाई। हमने तो चाहती नहीं, वैसे भी दिन में तीन चार कार्ड आ रहे ब्याह में आज वैसे भी, और ना भी म्हारे ते इतना खाया जांदा, ना फिर पारस खावा खामखा ने। न्यू कह याद ना रही। अरे डिमांड करे तो याद रह जाए, डिमांड है ना, ना, मेरी कोई डिमांड नहीं है। ठीक है, मेरी कोई डिमांड नहीं है, बस मान सम्मान मिल्या रहो, इज्जत करे जा, यो मान सम्मान है। यो खु जागा उस दिन जिया नहीं जांदा, और क्या की डिमांड मेरी होती नहीं ना, मन्ने कोई होटल पोटल का खाना चाहिए, ना मन्ने कुछ और कुछ चाहिए, मन्ने और किसी चीज ने मैं अहमियत कदे देंदी ए कोना। आपां ने चाहिए मान सम्मान और इज्जत बस। इसके अलावा मेरी कोई डिमांड नहीं है। तो भाई, ये चाय पानी देंगे। पीनी हो तो देख लो, पीण लाग रहा है। पर हमने तो खुद ही वीडियो बनानी पड़ रही है, पारस भी गया लाइब्रेरी में, और के पकड़ के ना वहाँ। चलो, मैं भी आ जाएगी ना, मैं रह जाएगी। आज तो मेरी एनिवर्सरी है, मैं भी आनी चाहिए। गेला अकेले कुकर पाटां, है साहब? हाँ, बिल्कुल। तो 30 साल हो गए। हैं, बधाई हो आपने। हाँ, मैं झेल ली। बधाई हो। मन्ने झेलती हो। वही न झेले हैं, इनकी अच्छाती है जो ये लुगाइयां ने झेलना है। सही बात। झेलण की के बात है? और के झेलो है, तूफान है हमें। अरे बेवकूफ, लुगाई तो लक्ष्मी होवे, लुगाई बगैर घर बसे है? तूफान है हमें, लुगाइयां ने झेलना भी भाई एक महाभारत के बराबर है। तो भाई ठीक है, ऐसे ही भाई हंसते खेलते हो जाएगा टाइम पास। 30 साल हो गए, किते 20-30 साल बेरा ना और जीवांगे कि ना जीवांगे, देखी जाएगी आगे की नू, एक एक साल घटता चला जाएगा। ठीक है भाई। शादी में कान लाग रही है। ये देखो भाई, हमारे हिंदू धर्म में चाक पूज्या जाया करे। देखो बाजे के साथ। तो ये बैठे हैं, ये देखो ईंट पाथण आ रही है बेबे, पाथ ली बेबे, हैं? बना ली ईंट? कितने बजे लगते हो सवेरे? 6 बजे? कौन सा भट्ठा है भाई ये? कौन सा है? नाम तो लिख रखा होगा, नारंग है ना, नारंग भट्ठा है भाई। ये देख लो भाई, बच्चे खेलण लग रहे हैं सारे। कितने बजे तक करोगे काम? कितने बजे तक करते हो शाम को? शाम को कितने बजे तक? 5 बजे तक। तो देख लो भाई इनकी मेहनत, सारा दिन लगे रहना है, इतनी मेहनत है। देख लो इनकी, ये मिट्टी ढक रखी है, सूखे नहीं। कुट्टी में तेल रह गया कम, तेल घलवां आड़ै हम खंडा रोड पर। के रेट हो रहा है पेट्रोल? के रेट हो रहा है अभी? कितना? 95 हो गया। हाँ, कटण लाग रही है सारी, कितना है? और इधर को तो कटण लाग रही है धान। देख लो भाई। तो भाई, यो कर लिया हमने दूसरा ब्याह अटेंड।